कुण है ढींगलो पिनोड़ो बैठो है आगले पासे? अरे पुरखा जी, हमें थाने के बताऊं, ओ है मेरे भुआ बेटो भाई। हाँ। और ओ आयो है फरारी काटण ने। ओ, फरारी केड़ी? अरे, की है कि ईरी लुगाई नगटी घणी है। ओ जीमण ने बैठो कोई री थाली लेन, इण कयो हूँ लेऊं दो टीपरी घी, ईरी लुगाई कहे हूँ घातूं एक टीपरी घी। लुगाई मानी कोनी, इण बा कोई आड़ी भारी भारी थाली ठोकी लुगाई रे माथे में, जको लुगाई तो दे गट गोंठड़ी। बेचारो भाई भाई हुए, देखो पुरखा जी, मेरे कर हाकरा बखान करे। पसे? पसे की है बे हेंगला ई दौड़्या के अरे इण लुगाई रे ठोक काढी, ठोक काढी, के पुलिस बुलाओ, पुलिस बुलाओ। ओ आयो दौड़ मेरे कने। हमें 3 दिन होया अठे बैठो, मने के भाई साहब थे ही मेरे गाली पाडो, मने अठे राखो। मैं कह दे तू तप्पड़ पैर ले बीजा, बे कर ले चेंज और अठे बैठो फरारी काट। जणा खेत में हाक लोटतो मैं कहे तू अठे बे, मको निंग राखो ने घोने लड़ो री, जणा बठे बैठो है। निंगे तो कड़ी राखी न घोना बकरिया डरा दे। लागे मने आपने यही है ना, मैं बा पेपो इसी के करे कि बेती बेती भुरट काटे, खड़ी कांटा काटे, आवे ही कोनी, खोटी कर दिया। भाई साहब, थोड़ा बहुत धोरे हमें जागता रहियो, बा थार बुआरी आवे री के लारे। हमें हूँ धोरे हमें निंग राखूं तेरे घराली री कि घोनी री निंग राखूं, तो परेशान हूँ। तू होच मत कर, अठे कोनी को आवे नी। इने टाबर दियो न कोई री थाली माथो फाड़न आयो ना, मैं डीकरो अठे आपरो न मने थे निंग राखो के लुगाई लारे आए री। हाँ? चिंता मत कर, कोनी को आवे नी अठे। हे रे, थी हो जठे मने केरी चिंता कोई नी। अरे, कोटो भाग्यो रे। ओह नो। आ दीकरो कड़ नमूनो बैठो है, हैं? नींबू कड़ कड़ मेहमान बुला ले। बड़ी थे सनमन जो, पर हूँ पहले ही परेशान हूँ। पुरखा जी। हाँ? पेंपो सेठ पूगी है, थे थोड़ो सिचुएशन संभाल लियो। बिल्कुल। आओ, पेंपो भाई आओ। हाँ, राम राम। ए, मने सा की न रोटी की घणी मनवार मती करियो। हूँ हूँ मनवार की कासी। पसे मेरे दिन होए थी भागी। थे आ फटाफट गोनी टोळाओ, रिपिया थाने दूं रोकड़ा। हमें पेंपो तू हेटी बे, रोकड़े रिपियो वालो सवाल नी है, नी सा रोटी वालो सवाल है, सवाल दूजो ही है। मैं हूँ तने गोनी नी टोळा सकूं, तू बे हेटी बे जा। ऊभी ऊभी तू काई हो जी? हमें हूँ यूं कहूँ गोनी मेरे कैंसल है, हूँ गोनी तने नी दे सकूं। यो कीकर को दो नी है, मैं थाने हूती दीवी जक दिन थे कह्यो के गोनी हूँ तने ही देऊं, अन आज थे नट गया, थार गोनी ब्याई, दो बकरियां लाई थे ओछे जाण हूँ बांग बेसन रिपिया लेऊं या, इतो लालच कीकर पड़्यो थाने? पेंपो जी, ओ आदमी एड़ो ही है, इने लालच पड़ गयो, हमें के करो? इने रिपियों रो लालच कोनी, लालच है हेम री बींटी रो। हेम री बींटी रो लालच? आ भळे केड़ो मामलो है? ओ मामलो एड़ो है पेंपो, हूँ धोवे बर्तन, जको मेरा हेम री बींटी एड़ी एड़ी एक भळे ही, जो घटे ही मैं देख्यो हूँ भीत माथे मेलन बर्तन धो दूं। जिते गोनी आई पालो खाती खाती बा बींटी खाए खी। हमें थाने आ गोनी कीकर दे? 20,000 की तो बींटी ही। ओ, तो मामलो एड़ो हो गयो के? हाँ, गोनी महंगी होगी। रातों रात महंगी हुई। हमें यो है पेंपो, मैं कोई भले मिनखों ने पूछ्यो, बो यो कह्यो कि हेम री बींटी अगर कोई माल खा जे नी, तो 3-4 दिन बो एक बींटी री चार-पांच बींटियां करे मींगणो बेले। हमें ई गोनी री तो रुपया 50,000 दे तो थने दे दूं, बींटियों आ गोनी री खासी हारी पैदा कर दे। के बात करो? हाँ। पेंपो जी, थारे आ गोनी 50,000 के लाख रुपयों में महंगी है कोनी, मेरी मोनो जिना तो लो री, एन थे बा गमडे जी वाली बात हुणाओ कोनी। अरे पेंपो, अरे पुरखे जी रे पाड़ोसी है गमडो जी। गमडे जी वाली लुगाई गियोड़ी कठी ब्याह में, ब्याह में आई ढोणी न बीरे बांधड़ो तिमणियो, बो तिमणियो खोल परो न छपरी अर खूंटी रे टोंगियो न कने बांधड़ी पाड़की। जको पाड़की जण्यो ओड़ी पीळो पीळो गुड़ की डली हो जो के टेरुड़ो, पाड़की बो तिमणियो खायगी। तिमणियो खादो न घराला हंगळाई होश कन ढुक्या के आमने पूरे खानदान में ही एक लुगाई री तिमणियो न बो ही पाड़की खागी। हमें करो के? पछे बे 3-4 दिन अडीक्या न पाड़की पोठा करना हरू किया। दबीड़, दबीड़, हर पोठे भेळो एक तिमणियो पड़े। एकी पाड़की आठ पोर पोठा करया कुरा तिमणिया ही तिमणिया। एकी बारे पूरे खानदान में बुआरियों रे ने लुगाइयों रे ने एकी बूढ़की डोकरियों रे ने हंगलियों रे तिमणिया ही तिमणिया, हैंग पीली रोल होगी। एन दिन पहला बार पूरे खानदान एक तिमणियो ही हो। है, आ हागी गोनी तू देखी, एक बींटी खातुड़ी है, कम से कम 10 बींटियों आ गोनी नी काटे, तो हूँ कि थे को जो करण तैयार बैठो। स्टाम्प पेपर माथे लिखा दो भले। हाँ। अरे नींबा, स्टाम्प स्टाम्प कांई को लिखाणा, थे लाख रुपयों की बात छोड़ो, हूँ थाने 2 लाख देवण ने ही तैयार हूँ। ई गोनिंगा आ थे मेरे हाथ में हूँ जावण मत दइयो। कोनी रोज का दो दो दुबा मींगणा करे है। हमणे तो 40 40 बींटियां बड़ी आई, आ हा हा। पेपो, सूकियो ही मती गुनी। थे तो पीळा ही रोळ हो जियो। थारे पूरो खानदान ही पीळो रोळ हो जी। पसे तिमणिया न आडो न टेडो न झूमरो न रखड़ी सेट न। पसे थारो मुंडो उंडो कांई दीहे कोनी, थे पीळा ही दीहो। पेपो जी, थे घणे हारी हेम री बींटियों वाला हो जियो जणो मो गरीबों हामी झाकियो, एकाधी बींटी तो मेरे हामी फेंकियो। वाह, वाह, आ करो। गो बच्चे ही कोनी, पहला भिखारी तैयार। नीमा जी। हाँ। इतनी बेइज्जती हूँ कदी सहन नी करूँ। थाने ठा है, इतनी बेइज्जती मेरे घर में मेरे पापा ही को करी नी, और आज मेरी इतनी बेइज्जती, एन ओ हुकड़ो टाटो काढे है बींटियों। ओ जाऊं हूँ अठूं थारे घरूं, कदी नी आऊं थारे घरे, ना कदी थारे घरों में झाकूं। हाँ, जो परा, जो परा पुरखा जी, मेरे गोनी टाटो कहने की जरूरत कोई नी। मेरे गोनी लाख रुपये की गोनी है, आ गोनी कोनी, गोनी जी है। भाई नींबे जी करी तो हगड़ी है, गुड़ में भाटो कर एड़ो पकड़ायो है पेपो जी ने। पेपो जी घणा नी पिस्तावे तो मेरो नाम चेंज कर दियो, मने पुरखे री ठोड़ पुरखियो कह दियो। हमें नींबा पुरखो जी तो गया परा, थे आ सेकी गोनी टोळो। पहला रिपिया ला। रिपिया तो मेरे कन है कोई नी, और तिमणियो है, हूँ दखाड़ दूँ। हमें गोनी रोज की लब परो हेम निकाली, आपो तो आडो खरा खरा न पहरो, तिमणिया कुण पहरे? लो हो तिमणियो। आने के दो मन दो कने एड़ी सीजा हूँ मेरे बहन ही खणाऊं, घणा रा तिमणिया काढ़ी पसे। ओ, हर पोटे पड़ो तिमणियो। हाँ। हमें सेकी टोळा कोनी। टोळा के टाटो ले जिन खोल परोन। ले जाऊं चोट के बैठी झाके। टाटो बेड़ो मारो थाकुड़ो घणो, ढाणी ले जू जिते के थी मर्जी है। रे, गोनी ने हूँ यो मारग मारग पाळी लेन गी, तो लारे हेम ढुळ्यो, तो मन तो ठाई को पड़े, हूँ तो आके बू इयो करूँ, हूँ गोनी ने ऊंसा आइलूं। ओके।